पुष्पा सहस्र गणेशाय नमो नमः। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। भवप्रीत्या सिद्ध्यर्थं पूजितो यः सुरभिः सर्वविघ्नैः तस्मै श्री गणाधिपतये नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु साक्षात् महेश्वरः। गुरु देव जगत सर्वं गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। दक्षिणहस्तकमले दन्ताख्यसौदर्शमे वामे मोदकपूर्णपात्रपरशौ नागोपरीतछेदकप्रेमानसंयोगासना शंखो बाणमौलिमान् ईशाधीश्वरीश भगवान् लम्बोदरः शर्मणः। सम्मुखे च दन्ते च कपालो باقٕے چھِ دِلی چھِ، فرید آباد چھُ، کشمیٖر لون چھُ، بنگلور چھُ، سارنٕے جایَن چھُ آز پننہِ پننہِ جایہِ یہِ دۄہ آز مناونہٕ۔ اس لیے چھُ سٮ۪ٹھاہ پاوُن یِہُنٛد دۄہ۔ مگر گنگوتری چھِ یِہوٚے جگہ۔ گنگوتری چھِ ییٚتی درٛاے یہِ کَتھ۔ ییٚتی پٮ۪ٹھ درٛاے یہِ زٕتٕنۍ، یہِ پھٔہلے سٲرسٕے۔ بہٕ تہِ ٲسۍ تَمہِ ساتہٕ ییٚتی، آدرنی حضرات صٲب۔ اور دوٚپُن کہِ ییٚتی ہسا، ییٚتہِ پٮ۪ٹھ گژھِ یہِ گژھُن۔ اور ییٚتہِ چھُ قۄدرٔتی جگتی منٛز یَتھ مہندر پرتاپَس منٛز وِشیش کر سٮ۪ٹھاہ پرٛیم بھاو، سٮ۪ٹھاہ اَکھ سارنٕے بھکتی ہُنٛد بھاو۔ اَمہِ کِنۍ گوٚو یہِ زٕتٕنۍ ییٚتی پٮ۪ٹھ گٔے شروٗع۔ اور وٕنکٮ۪ن ووت یہِ سُے دۄہ، ییٚمہِ ساتہٕ وٕنکٮ۪ن جایہِ جایہِ چھُ، پرٛٮ۪تھ جایہِ چھُ وٕنکٮ۪ن، اور جیٚمِس منٛز چھُ ہر جایہِ وٕنکٮ۪نَس گیٖتا بھون چھُ، ہر جایہِ چھُ۔ تِمو کَریو آواہن مےٚ تہِ، ژٕ یی سا یوٗرۍ، مےٚ ووٚنُکھ نہ، اَسہِ چھُ جگتی تھوٚومُت، أسۍ ہٮ۪کو توٚتُے یوت گٔژھِتھ۔ اس لیے پرٛٮ۪تھ جایہِ چھُ وٕنکٮ۪ن یہِ مَناونہٕ۔ اَتھ منٛز چھِ یہِ سٮ۪ٹھاہ اُپلبدھی سانہِ خٲطرٕ، سانہِ کمیونٹی خٲطرٕ، سٲنِس سماجس خٲطرٕ، کہِ اگر زن یہِ وٕچھو، سنتن ہُنٛد اوترن دِوس یُس چھُ آسان اور یِہُنٛد نِروان دِوس یُس چھُ آسان، یہِ چھُ منگلمے آسان۔ یہِ ما چھُ سادٕ، یہِ چھُ منگلمے آسان۔ اَتھ منٛز یُس تہِ باگیدار بنہِ، یِیہِ، پنٕنۍ شموٗلیت کرِ، تٔمِس چھُ واریاہ واریاہ پۄنۍ بھگوان۔ اس لیے چھُ وٕنکیٚنس یِتھ کٔنۍ وۄہر وٲنٛسہِ پرٛٮ۪تھ کٲنٛسہِ چھُ آسان، گرن منٛز چھِ پرٛتِم کران، پوٗزا کران، یِتھے کٔنۍ چھُ وٕنکیٚنس ییٚتنس یتھ أمِس ماتایہِ ہُنٛد یہِ وۄہر دود لل ماجہِ ہُنٛد وٕنکیٚنس مناوان أسۍ۔ تہٕ آرمب چھُ اَمی پوٗزایہِ سۭتی، جنم دِن پوٗجا وِدھی یۄس چھِ، سُے چھِ یِم کران ییٚتنَس۔ اَتھ منٛز بَنو أسۍ سٲری باگیدار تہٕ تَمہِ پَتہٕ کَرو پرشاد، توٚتام یِن باقٕے تہِ۔ اَمہِ برونٛٹھ کَرٕ بہٕ ییٚتنَس پرم آدرنی، یِم سٲنِس سماجَس منٛز چھِ سٮ۪ٹھاہ پرتِشٹھِت اور سٮ۪ٹھاہ کٲم کران۔ شری پرمل کرشن رینا صٲب، یِم ییٚتٮ۪س دود کران تُہۍ۔ आधारशक्ति अर्घो नमः, आधारशक्ति अर्घो नमः, पुष्पो नमः। आधारशक्ति अर्घो नमः, हरिमरते आधारशक्ति अर्घो नमः। दीपो ज्योति परं ब्रह्म, दीपो ज्योति आयुरारोग्यमैश्वर्यं जीवितं दीपो हरतु मे पापं प्रातः दीप नमोऽस्तु ते। शुभं करोति कल्याणं आरोग्यं सुखसम्पदं मम बुद्धिप्रकाशं च प्रातः दीप नमोऽस्तु ते। परमात्मने परसोत्तमाय दीप प्रज्वलित। आधारशक्ति समालपनं गुरुर्नमः। गन्धलेपं निवारयते गन्धलेपं पवित्रं पवित्रं। आददे महागणपते महाराज सरस्वती लक्ष्मी विष्णु देवताभ्यः प्रजापते दुर्गायत्रं देवताभ्यः भगवते वासुदेव लक्ष्मी सहाय नारायण भवाय दुर्गा सदाशिव पार्वती सहाय परमेश्वर भगवान हाम सुरेश सपर्शानाशाय कषाय नीलाशा प्रतीक देवा तेज प्रभस आदित्याय भगवते आमाय कामाय चारुते तंगाने तारा पार्वती शारदापते श्री शारदा भगवते वीणा भगवते वक्रा भगवते वस्ता भगवते गंगा भगवते जमुना भगवते तुला भगवते शुद्धा भगवते माता भद्रकाली माता ज्वाला भगवते माता जगदम्बा भगवते माता कोलबंदली माता भगवते माता रत्ना भगवते माता वैष्णो देवी भगवते ईश देवी माता इष्ट पाने पाने इष्ट देव माता, इष्ट देव माता भद्रकाली, श्री माता, श्री इष्ट देव माता मल्लेश्वरी भगवती निर्वाचन शक्ति असैमादानता नेत्र खड्ग वरद पाश क्रोध गदा शरण त्रिशूल ब्राह्मी पद्मासन चंद्राष्टा पूर्णाग देवता इंद्र बुध बृहस्पति शुक्र प्रजापति शनिचर गणपति राहु देवता केतव्य घोरादिभ्यो मातृभ्यः ललितादिभ्यो मातृभ्यः राका देवताभ्यः त्रिका देवताभ्यः सेनावली देवता गो देवताभ्यः यामी देवता ओम भू देवता ओम स्वाहा देवता ओम भूर्भुवः स्वः जखन ब्रह्म महागण राष्ट्रपति पुष्प भैरव नंदिकेश्वर भैरव राष्ट्रपति नंदिकेश्वर भैरव राष्ट्रपति नंदिकेश्वर ओम भू देवता ओम स्वाहा जखन ब्रह्म श्री महागायत्री साहित्य सरत करे नमस्कार। आयात वरदा देवी चक्रा ब्रह्मादि गायत्री छंदसा माता ब्रह्मयोनि नमस्तते। मुक्ता वर्त हेम नील धवल छाया सुमुख त्रिकनिष्ठा तदत कामं गायत्री वरदाभयां पुष्करां शूलं कपालं गुणं शंखं च तालुहस्ते वहंती भजे। आयात वरदा देवी चक्रा ब्रह्मवादिनी गायत्री छंदसा माता ब्रह्मयोनि नमस्तते। आयात वरदा देवी चक्रा ब्रह्मवादिनी गायत्री छंदसा माता ब्रह्मयोनि नमस्तते। आयात वरदा देवी चक्रा ब्रह्मवादिनी गायत्री छंदसा माता ब्रह्मयोनि नमस्तते। ओम तत्सत् ब्रह्म आदि तव तत्। भाद्रपद मासस्य शुक्लपक्षे मकरत भाद्रपद मासस्य शुक्लपक्षे महादिवासर वार मरग बुधवासरे सन आत्म मनो वाङ् मनोकाय वादत पाप माता ओम नमो नैवेद्यामि नमो नमः। माया कुंडलिनी क्रिया मंगल काली।